सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विपक्षी सभे के एकजुट करे लेल मुख्यमंत्री नीतीश कुमार लालू यादव से दिल्ली में कैलन मुलाकात। दोसर विपक्षी नेता सभे से भी करतन ऊ मुलाकात। प्रधानमंत्री राजस्थान के जयपुर से नई दिल्ली लेल वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन के आज देखौतन हरियर झंडी। सलमान खान के जान से मारे के फिन धमकी देल गेल हे। ई बेर धमकी देवे वाला के नाम रॉकी हे। कर्नाटक में बीजेपी अपन उम्मीदवार सभे के पहला लिस्ट जारी कर देलक। अपन पार्टी के खिलाफ सचिन पायलट जयपुर में अनशन पर बैठलन। बदलल गेलन बिहार के 32 गो अनुमंडल के एसडीओ। मगही महापद यात्रा के आज अंतिम दिन हे। मगही भाषा के संविधान के आठवीं अनुसूची में शामिल करावे लेल ज्ञापन सौंपतन मगहिया भाई बहिन राजभवन पहुंच के राज्यपाल के। ई यात्रा 6 अप्रैल से गया जी से शुरू कैल गेल हल। जमीन के बदले नौकरी मामला में बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव से ईडी कैलक 8 घंटा पूछताछ। बिहार शरीफ हिंसा के लेके 39 गो आरोपी से पुलिस कर रहलक हे पूछताछ। माफिया अतीक अहमद एक बेर फिर से साबरमती जेल से लावल जा रहल हे प्रयागराज। पूर्णिया में भूकंप के झटका महसूस कैल गेल, जेकर रिक्टर पैमाना पर तीव्रता 4.3 आंकल गेल। पेंटागन में पेपर लीक मामला में हो रहल है हंगामा। म्यांमार सेना हवाई हमला कैलक, जेकरा में 53 आदमी के जान चल गेलक। रूस के कामचटका प्रायद्वीप के शिवमुच में फटल ज्वालामुखी, जेकर राख धुआं 400 किलोमीटर तक फैल गेल। फिलीपींस अमेरिका के संयुक्त सैनिक अभ्यास चलत। रूस यूक्रेन के 100 गो बंदी के छोड़ल। बोध गया के महाबोधि मंदिर भी सब्जी मंडी में भीषण आग लग गेल, जेकरा में 110 गो दुकान जर के हो गेल खाक। फेराफारी 7 गो सिलेंडर में भी होयल ब्लास्ट। मौका पर अग्निशामक के गाड़ी तो पहुंचल, बाकी अग्निशामक के गाड़ी में पानी न रहे से आग पर कंट्रोल न हो सकल। गया कोर्ट भीर 100 गो एटीएम के साथे एगो नवादा के युवक के पुलिस कैला गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली के मुंबई हरा दिला। रोहित शर्मा 2 बच्छर बाद अर्धशतक बनौला। अक्षर के बल्ला से निकलल गेंदा से सूरज यादव के लगल चोट। एशियाई कुश्ती में निशा के रजत त प्रियंका के कांस्य पदक भेजाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर देश में मानसून सामान्य रहत, बाकी बिहार में औसत से कम पानी बरसत। ऐसे अप्रैल महीना 33 बच्छर बाद इतना गरम रहल है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।